तो आज आली बात केवूं एक सेठां री लड़की री, तो बा सेठां री लड़की 20-21 बर री हैगी और सेठ जी कांई केवे के ए टाबरां री माँ, आपां री बच्ची रो ब्याव करां। तो बा लड़की कांई बोली, ओ पिताजी, जद ब्याव करूं, म्हारो पति मने परणीजण आवे और परणीजण घर ले जावे, हात जूता खावे, तो मैं परणीजूं, नी परणीजूं कोनी। तो एक गांव जावे, दो गांव जावे, सेठ जी हमें जूता खावे ने कुण परणीजे? तो एक लई बिना मायतां रो लड़को वो परणीजे, अन किकर बिण कन जूता खावे और किकर बिने भलो होवे, जिणी बात केवूं। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर बू एक सेठां रो घर। सेठां रो घर बू तो सेठां रे कांई करे, राम जी री किरपा हूं कमी कोनी कहणी। तो सेठां रे एक तो बाई, एक भाई, दो टाबर, दो बहन भाई। तो वो बे आपरे सेठ जी घणी दुकानां चलावे, अच्छो धंधो करे। बा लड़की वो मोटी वे नी, जण माताजी ने पिताजी बातां करे। बा माँ केवे, ओ टाबर बाप, क्यों कांई? के आपां री बाई मोटी हुई, तो घर में बू लुगाई ज केवण आली आपां। मिनखां थोड़ी हूजे इती। जण क्यो 21 बर री बाईसा हैगा है, ब्याव करो। के बा लड़की हुणियो, लड़की रे मन में जची, बू दौड़ी दौड़ी आई। आन पिताजी ने माताजी ने कियो, मैं केवूं तो कोनी, पण थाने बात केवूं एक। क्यों कहणी बेटा? के कहणी कांई, म्हारे पति एड़ो होजणो, मैं हात जूता ठोक और पछे रोटी खाऊं। है के मैं हात जूता ठोक पछे रोटी जीमूं, जिते मैं जीमूं को। बाप मन में होच्यो रे भला भगवान, आपां रे जवाई बणण आलो, इणो पति, इण कुण मार खाई? क्यों के बेटा तू आ कांई बात केवी ने मार कुण खाई? क्यों वा जण मैं तो एकण कंवारी। तो बाप रे माँ रे टेंशन पड़ गई। क्यों रे राम जी, कुण तो जूता खाई, कुण बाईसा ने ले जाई? ए बाईसा तो अपण छाती माथे मूंग। ए के आ बाई तो अपण छाती माथे मूंग दळी। जूता खान कुण परणीजी? तो बा कांई कियो बिण माँ, के थे यूं करो, फिरन तो आ जावो, जे भाई इने कोई लेख वे न कोई ले जी, एन जे इण ऊपरलो मिल गो, एन जूता ठोकण आलो ताई हुदी है जी। कुण केवे? माँ केवे। थे जाओ तो खरी, एक गांव जाओ, दो गांव जाओ, थे फिरो दकाणी हाथ आवे जण तो परणावणी है ही जे। ए नी ना बाई घर ही रहती दिखे के। तो बू बे सेठ जी लई जावे। गांव गांव जावे बू, तो बूढ़ा जठे रिश्तो करने जावे नी, जठे में घणा ही राजी वे। हामी रिश्तो आवे जण क्यों नी राजी वे? तो बू राजी वे न क्यों बो के मने हवो देवो, बो के मने हवो देवो। तो बे सेठ जी बात करे, क्यों मैं हवो थाने हाथों हाथ दे जाऊं, देणो लेणो घणो ही करूं, पण म्हारी बाई री एक शरत है। क्यों कहणी? के जवाई सा हात जूता खावे जकां ने जवाई बणाऊं। तो एक गांव जाए, उठी नट जा, दो गांव नट जा, जूता कुण खावे? लुगाई रे जूता भलाई कर दी हुणिया। मिनख तो ठोकतो ही है बू। पण लुगाई रे जूता खावण आली कदी हुणी को। तो बू एक गांव आयो न हाव घर देख्यो वे तो गरीब घर। उठे कांई करे, एक सेठां रो लड़को, बिने माँ न कोई बाप, वो आते ही तो हाथ बाळे, आते ही रोटियां बणावे, एन इत्तो दुखी तो इत्तो अन्ना दुखी। हमें वो यूं करता करता कांई करियो, वे उठे जाता सेठ जी उठे गया न के कियो, इण लड़का के बात तो करां के भाई तू किणरो? के मैं सेठां रो हूँ। तो थारा पिताजी माताजी? के भाई म्हारा पिताजी न माताजी बीमारी लाग जाता रिया। तो कियो भाई म्हारी बाई है, थने परणाई दूं तो? एन के वो राजी हुयो के जण कांई चाहिजे? भाई थारी बाई आंधा रे दो आंख चाहिजे। थारी बाई मने परणाई दो भली, पण के एक शरत है। के बोलो कहणी? के शरत एड़ी है, म्हारी बाई कांई केवे के हात जूता ठोकूं म्हारा पति देव ने, पछे रोटी जीमूं। वो मन में विचार करियो रे के हात जूता ठोकी ठोकी, रोटी करण आली तो आई। हाथे हाथ बाळां, पाणी लावां, बेरियां माथूं, हाथे कपड़ा धोवां, इत्ता दुखी। एन की कोनी आपां परणीजे। तो कियो हाँ मैं मजूर है। ए के मैं परणीज जाऊं, एन हात जूता खाई लेऊं। हमें बू बे तो उठे लिखन हवो झिला ना। सेठ जी मन में विचार करियो के अच्छा घराणा देता बाई जेड़ा लखण ही कोनी। एन हामी जूता ठोक जमे जण ओइज घर मिली। दूजे के देवां कठे? हमें बू यूं कर सेठ जी तो घरे आय। अच्छी तरह बढ़िया ब्याव मांडियो। तो बू नाना, मामा, भुआ हुआ बाणे है ही जे बजे। वो लड़को कोई बिना परिवार रो थोड़ी है। तो बू बिण लड़का रो ब्याव काका बाबा मांड। हमें बू लिखन आया जका बार तिथि वे परणीजण वास्ते आय। परणीजन बू डंक बजायो जो ले, एन घरे जावे। तो भाई गनायत भेळो होयोड़ो। एन बा लड़की दिन बदियो, न कियो रोटी जीमो। अड़ोसणे पड़ोसणे देवराणे जेठाणे बू पड़ोसणे तो पछे केवी है। के भाई बीनणी परणीजन आई, रोटी जीमा, भेळी जीमा। तो बा मन में विचार करियो के मारे पति ने ठोक्या बिना रोटी नी जीमूं। मारो नेम है, मारे ए शर्त हुयोड़ी। तो बे हेंग नेवरा करे के रोटी जीम लो, के मने भावे कोनी, मारो माथो दुखे। तो बे देराणी जेठाणी कियो बू काका बडाली, कियो इण बाई जण जीम ली, बळंदो रे, इता नेवरा करां। आ एड़ी केड़ी बीनणी है। एन भावे तो जीम, ने मारे काई करनो। चावल बणाया हाँ, बढ़िया गुड़ नाक्यो, बढ़िया मंगलीत नाक्यो हाँ। एन आ तो जीमी कोनी के। वा नी जीमे नी, तो भावे तो जीम बाई ए, नी भाई तो भूखी हुई। देराणी जेठाणी केने बू इता नेवरा करे। बे तो आपरे घर जाती। हमें बा मन में विचार करियो अन पतिदेव ने कियो के मैं थारे पिताजी काई शरत करन गया? के मने ठा है। पण हमें तू गनायत भाई है एड़ा। बाण आगे हाथ जूता ठोक, थारा पिताजी बिचे, मारे बिचे बात है के थारे बिचे। तो हेंग मारो भूंडो तू लगाय। तो यूं कर सुबह हाथ रा 14 ठोक। सुबह भेळा ही ठोक दे, जीम तो ले बापुड़ी। तो बा रोटी जीमी। दिन उगो, एन बो मन में विचार करियो, एन प्लान बणायो। कियो रे, नितरो जा हाथ जूता ठोक दी, मारो हकरो नी लागे। है के मारो हकरो लागे कोनी, भूंडो लाग जी। जण कियो के यूं करूं, तू हाथ रा भले 14 जूता नितरो ठोक जे, मारे जेड़ी जेड़ी फोटो कराई दूं। एन मारे घर रे आगे बढ़िया पीपळ लगोड़ो, इण पीपळ में सेट कर। इने ठोक जे मारे नाम री जूता, ओ मारो फोटो ज कोरो। तो बू आगे नी सुतार अपर जेड़ो जेड़ो हंचो कोर देता। एन बेड़ो बेड़ो नक्शो बणाय। तो बिने हुतार ने घरे बुला, सुतार ने, एन बढ़िया आपरे जेड़ो जेड़ो चेहरो कोरा, हंचो उतारियो। कियो तू कूद कूद रे हाथ रा 14, तू बरी थारे जचे जिता ठोक जे जूता न पछे रोटी। मैं तो दिसूर जाऊं कमावण ने खावण ने। हमें परणीजगो, माथे रिप्या हैगा, तो मैं कमावण ने वास्ते। बाकी वाली जाओ हात वार। मारे तो जूता ठोकणा, थारी फोटो में ठोक देऊं। एन पछे मैं तो रोटी जीम। तो कियो वा जणा। बू बिण मांयने एक पीपळ बढ़िया देख्यो वे तो थोथो। बिण मांयने बो फोटो लगाय। बा तो आप रोटी जीमण जावे, एन हाथ जूता ठोक न पछे रोटी जीमे। हाथ जूता ठोके न पछे रोटी। उठे बू काई करे, भूत प्रेत रेवे बिण मांयने। बिण मांयने बू भूत प्रेत रेवे बिण बासो। बो काई करे, आधे टे नी गयो सेठां रो लड़को। एन बा तो जान हूँ रोजीना हाथ जूता ठोके रोटी जीमे। तो बो आगे आगे पगां पाळे जाता। बो जान बे जूता लागे किने, भूत प्रेत रे। बिने लागे ने बो भूत कियो रे, आ केड़ी आई बळ परणीजन लिछमी। नितरो जूता ठोक ठोक न मारो बासो छोड़ाय। पण जाऊं मैं लार दौड़न के सेठां लड़को कठे गियो। ए कठे गियो, मैं लार जाऊं के। ओ काई ताई पो लान छोड़ियो न मारो बासो छोड़ावे थारी लुगाई के। हमें बू दौड़ियो दौड़ियो, वो तो भूत प्रेत ने काई बतावा है। बो सेठां लड़को बेवे, एन हाचण मिनख बणियो। मिनख बण जान कियो, ए सेठां लड़का, ही जा भाई तू? के मैं कमावण खावण ने जाऊं। यूं कीकर जावे? के जणा कीकर जाऊं? तू कुण है? के मैं तो हूँ मारे पीपळ मांय सेट हुयोड़ो। थारी लुगाई रोजीना आवे जूता मारे। तो मारी लुगाई जूता केन ठोके? मारी फोटो में ठोके बा तो। के फोटो में ठोक ठोक दी, मारे ठोकणे हरू है। हैं के मारो बासो छोड़ाई दियो, एन हमें मैं कठे जाऊं के? तो तू मारे हाथे हाल जा। कुण के? सेठां लड़को। के तू मारे हाथे हाल जा, तो के मैं हाथे हालूं, जण मैं यूं करूं, थारी सहायता कर दूं तो। तो वो सेठ रो लड़को कियो, जण काई चाहिजे? के काई सहायता करी भाई? के मैं एड़ी सहायता करूं, बढ़िया दुकान लागोड़ी है, नी तो किराणा रो धंधो चले बढ़िया, तो वी सेठ रा लड़का रे माई जान प्रवेश है। प्रवेश है जाऊं। एने बिने पेट दुखावण एड़ो हरू करूं, जको कुण के ब्याव भूंडा, थने मालो माल मैं कराय। है के थारे हाथ पीढ़ी रो धन दिराई दूं। तो कियो, झूठी वादा है? के वादा नी है, थारे बीचे ने मारे बीचे राम धर्म है। थू यूं करजे, मैं केऊं ज्यूं करिया जाजे। कियो काई? के बिनो पेट दुखे उण टाइम थू काई केवेला के भाई मैं इने झाड़ो दे दूं, हावळो कर दूं तो। तो भाई सेठ जी काई केई, भाई मुंडे मांगे बोलता ने काई देणो? जको थारे मन जचे जको तू चीज मांग। तो के मने तो 5 रुपया दे तो ही घणा। तो गेला, 5 रा 10, 10 रा 20, 30 थने दे दी। के जणा मारे काई छे दे, मारे तो हाथ पीढ़ी धन आजी। तो आगे सिक्का बू चांदी रा कम कोनी है, एक सिक्का री घणी कीमत थी। बो तो बू राजी, यो तो बोई जे। के भाई, ओ तो हाचो सहायता करी ने हाचो आयो लारे। के जण हाल भाई। तो बू जान एक सेठ जी रे घरे रुके। उ सेठ रे घर रुकिया ने कियो भाई मैं थाने, के केना आस्ते भाई ही जा तू मारे बेतोड़ा। के कोई दुकान वे तो मैं धके मुनीम रे। तो कियो मारे दुकान घणी चले। मारे रे। वो 2 दिन रिया, 4 दिन रिया, अड़ने काई करियो, सेठ रो लड़को एकाएक, एने पेट दुखणो हरू हियो। तो वो पाणी पिए नी, बोले नी, आंख्या तिराई दी। वो तो प्रवेश है, वो भी लड़का में। एने कियो रे, वेद बुलाई दिया, हकीम बुलाई दिया, लड़को हाथा में जातो। जिते वो सेठ रो लड़को बोली गयो जको, बण ठा कोनी सेठ रो है। कियो के मैं थारे झाड़ो दे दूं तो? के जाणे काई झाड़ो तू? हाँ, के हेंग जाणू मैं तो के। जणा के भाई झाड़ो देख नी, तू के तो मैं तने के जिता पगार दे देऊं। एन तने मैं राखूं ही कोनी आगे, तने भली पाछी हीक दे। ए के पाछी हीक दे देऊं। तो अब काई करियो के झाड़ो दियो, ज्यूं झाड़ो देवे ज्यूं छोरा ने चेतो आवे, ज्यूं झाड़ो देवे ज्यूं चेतो आवे। वो तो आप रे बिन माई नीरियो, एन छोरो बैठो है। ओ लड़को खेकरो कन बैठो हियो। एने बो बू सेठ जी राजी है तो वे के मैं जण मारे घरे भगवान आयगा। तू मांगी नी जितो थने मैं धन देऊं के, आधी दुकान थने दे देऊं के। कियो सेठ जी इती मारे चाहिजे को? के नी नी, मारे बेटा री जान बचाई दी। मैं इने पया टका रो काई करतो? मैं तो बेटा वास्ते दौड़ू, बिन वास्ते कमाऊं। एन ओ लोग दुनिया खावता न खोरी माटी खो में रे जाती। मारी काई शरीर री ठा पड़े, हारे मैं मर जाऊं, कर जाऊं, तो मारे बेटा ने कुण बतावे? पण थे जान बचाई दी। एन बू चांदी रे सिक्का दे के आवे थी नोली जिला। तो कियो भाई मैं 4-6 महीना धंधो करूं, पछे पाछो जाऊं। के थारे जचे जितो धंधो कर। है के थारे जचे जितो धंधो कर। एन पछे पाछो रवाने। हमें बू बो कासा ही भर बुट रियो। एन हमें बो रवाने वे। तो बू चार लड़ी पगार दी बी लड़का ने। हमें बू रस्ते रस्ते बेवे न आवे, बो देखे वे तो लियोड़ो बो बढ़िया धन माल। एन बू बो हगी परीत कियो, भाई, एम ही जा तू? के भाई, मैं मारे घरे जाऊं। के जण मैं? के तू तो माटी रे के। ओ इतो मोटो शेर। ए तू उठ काई करे हाल न? तू तो थारा अटीज। हमें बू बेता बेता आवे, नड़ने काई करे के भाई लड़का जको आपरा दड़िया रमे। मोटो मैदान, लड़का दड़िया रमे, बू राजा रो कंवर। राजा रो कंवर जो बो देखण वास्ते आयो। एने बा जोर दड़ी रो दोटो दियो ने बू राजा रा कंवर रे लाग। राजा रो कंवर तो खत्म वेगो। राजा रो कंवर खत्म हुयो, बू नमे बाणो फड़को उठियो। फेर में जकरो कियो रे गजब रा घर है। राजा साहब ने ठा पड़ दी, घाणी में घाल पील दई, तोप रे मुंडे उड़ाई दई। हमें करा तो काई करा? के एक लड़को कियो रे बारे सेठ जी है नी बे। है के सेठ जी इत्ता समझदार है। एन बाने सेठ जी ने तो बुला लिया मने पा। है के बाने बुलाई लावा नी, तो बे जान अपारी बचाई। नी, अपारी मौत आएगी, राजा साहब ने ठा पड़ता ही। तो वो बे सेठ जी काई करियो के गाम में दिन रो पदाण बे आपरे घरे जावे। तो आडा कूंटा दिया पाछा आएगा, कियो रे पोळ में हो जावा। धर्मशाला बड़ी बढ़िया, धर्मशाला बढ़िया बनाएड़ी, मानखो हगळो होतो। एन उठे जान सेठ जी हुई। एन बे छने गया बुरा। रमता करता नी। टाबरिया मारे बहुत मरगो राजा रो कंवर तो। बे जान सेठ जी ने देखे। क्यो रे सेठ जी आयगा, गांवतरे गियोड़ा हा। तो होळे जान सेठां ने जगाया, सेठ जी, सेठ जी। क्यो कांई? के कांई कांई, म्हारी मौत टाळ दो ने म्हाने हेंगा ने मार दे, जित्ता कित्ता लड़का है। तो कोई सेठां रा लड़का बू, कोई साहूकारां रा, कोई किसानां रा। तो क्यो क्यूं? के क्यूं कांई, म्हारा हाथूं राजा रो लड़को मरगो, अन्य नीचो करो। है के म्हारा हाथूं राजा रो कंवर मरगो अन म्हाने राजा साहब सुबे मार। के जणा? के जणा थे हालो। तो के यूं हालूं कीकर? के जणा? के मैं भाई मरण दूं कोनी। थे किनी बात नी करो तो मैं हालूं, नी हालूं कोनी। पछे मने किनी पगार देवो जणा। तो बे लड़का कियो, बो कियो मैं चांदी रा सिक्का पांच ले आऊं, कोई कियो मैं 10 ले आऊं, कोई कियो मैं 20 ले आऊं। सेठ जी कियो आपां न्याल। लड़का दौड़े दौड़े बू आपरी दुकानां रे मांय गया जको बे तो मूठे में टाबर रेगा। कोई 10 लाया, कोई 20 लाया, चांदी रा सिक्का ला सेठ जी ने झिलाय। तो क्यो किनी बात मत करजो, जे बात करी नी तो राजा साहब पहले फटकार थाने मारेला। के म्हे तो किने देवां नी, बात नी करां। हमें दिन बधियो बू न बो तो घणी करीन कोई थोड़ी घणी सेठां रो लड़को अधर उठे ही बिन लाश ने। हगळो होपो पड़ियो नी। अधर उठान आपरी सेठाणी हुती नी, जठे बारले पाड़े होळे आडो खोल, ई लाश ने ऊभी कर रे कंवळा रे माथे। अन आप होळे हेलो पाड़ियो के टाबरां री माँ नींद आई के जागती है ये। बो हेलो हुणीजियो। अन बा मन में विचार करियो, सेठ जी 4-6 महीना आयगा। बा उठी न के एकदम बा लाश हेठी पड़ी। अन के बा देखियो, के बा धूजी। ओहो, अपरा सेठ जी बोलिया हमार। राजा रो कंवर, गजब रा घर है। इने सुबह घाणी में घाल पील देई, इने राजा साहब मार। तो के सेठां ने करूं, कठे कांई बोलिया। बा दौड़ी दौड़ी आई बू, मैं हड़पड़ाई उड़ी, बा आन गळो काढ़े धर्मशाला में। सेठ जी हुता। सेठ जी उडीके, के कणा सेठाणी आपां ने आवे। अन कणा जान आपां इने लाश ने कठी ठाए करां। बू बा दौड़ी दौड़ी आई, सेठाणी दौड़ी दौड़ी आन सेठां ने होळे के जगाया। क्यो सेठ जी, सेठ जी, आप अठे आन हुईगा। म्हारे तो कोई दारू पियोड़ो हो जको उठे आन कोई दवार माथे ऊभो रे। तो सेठां ने तो ठा है, म्हारा हाथों मैं ऊभो करन आयो। हमें सेठ जी कियो कि मैं थारे घरे तो हालूं, अपणे घरे तो, पण थूं हात जूता नी ठोके नी, तो मैं हालूं, देखूं कुण है। क्यो मैं जिंदगी में हात जूता ठोकूं कोनी, पण थे एकर हालो तो खरी, देखो बात कांई है। तो गेली राधा है कुण? के राजा रो कंवर लागे मने तो। तो राजा रो कंवर अठे? के भाई मने ठा ई कोनी, थारो मने हेलो हुणीजे जरूर। तो क्यो किनी बात मती करजे देवां नी। क्यो मैं तो किनी नी करूं, जे बात करी नी तो मने घाणी में घाल पील देला, तोप रे मुंडे उड़ावेला, थने दोरी मारेला। के मैं धणी री बात कीकर करूं? अने जिंदगी में हंसता रे जी थाने जूतो ठोकूं को। बो मन में विचार करियो, आपां तो कमा खान घरे आयगा नी जणी। अन जूता नी ठोकी जणी आपां होरा रेवां, मेल माळिया बणाई देवां, अन जूता ठोकी जणी म्हारो भूंडो लाग। तो क्यो होनो गेणो पया टका है मांई मेल। अन मांई मेलिया तो जीव डागले सड़ियोड़ो बिन। बो बू होपो पड़ियो, अन अधर कंवर ले ऊंचो, अन मां न बाप हुता नी, जठे जान हामी दवार माथे खड़ो कर लड़का ने। अन के बू राजा साहब री आंख खुली। के राजा साहब देखे न के कियो रे, आपरे दवार माथे न ओ कुण आन ऊभो रियो? राजा साहब ने रीस आय। हिरा ते पड़ी बंदूक। थोड़ी करीन कोई घणी कियो, आपरे राजा रे दवार माथे अने अठे आन गळो काढ़ियो। बू ठोकी बंदूक री जको बिने ठाए कर रे। एकदम बा लाश हेठी पड़ी। राणी उठी एकदम हड़बड़ाई। राजा साहब किण माथे बंदूक छोड़ी, किण माथे छोड़ी? तो कियो एक मिनख आयो। अन आपरे दवार माथे कोई चोर है, काट चकार है। उठ न देखे बा राणी चानणो करन, के कियो राजा साहब करम फूट। के कहणा, के एकाएक कहूँ ना आप गजब रा घर कर। तो कियो राणी सौ ई गुना माफ, फाका मत करजे। म्हारे हाथों मैं कंवर ने खत्म कर दियो। जे ठा पड़गी नी, तो हेंग लोग दुनिया मने माने को। के राजा साहब हुया ने आपरा कंवर ने मार दियो। कठे के काम वास्ते आया? अरे भूंडो लाग। हमें बा राणी रे मांई भीतर तो रोवे जे बू। भलापणो बाई चावे के भाई म्हारे धणी रो भूंडो लाग जी। तो कियो के जणा हमें, के हमें कांई, बो सेठ जी आयोड़ो है घरे। तो बे आपां री अठे हुदारो हुवे तो वे, नी ज नी हुवे। सुबह भूंडो लाग। तो जणा जण कियो छानेक जाओ थे, सेठां ने बुला लाओ। धके सेठ जी जो उडीके बू। हमें सेठ जी उठ जागोड़ा, बे हगी धमसाल में हुता। कियो रे पूछ्यो थामा ने के सेठ जी, के सेठ जी आया तो हा, पण बे धमसाल में हुता है। बे जान राजा साहब होळे सेठां ने उठाणिया। सेठ जी, सेठ जी उठो। कियो राजा साहब, आप मोटा राजवी, मारू कांई काम पड़ियो? के पड़ियो, घणो ही पड़ियो ने की नी पड़ियो। हटके हालो जी की बात। तो कियो मने वे जड़ी बात को पछे हालूं। तो कियो भाई, मैं जाणूं कठे कुण आन ऊबो रियो? मारे दवार माथे मारो कंवर आन ऊबो रे। तो भाई की काम आयो एला। तो मैं तो खत्म कर दियो। सुबह ठा पड़ी परजा तो मारो भूंडो लाग। के आपरा कंवर ने खत्म कर दियो, एड़ा केड़ा राजा है। हमें हेवे जो कोई ने बिले लगाओ के। थारे जचे ज्यूं कर सेठ जी ने, हमें हटके थू मारी कालुंडी उतार दे, ने मारो भूंडो लाग जी। तो कियो राजा साहब, किनी बात नी करो तो मैं हालूं ने मैं हालूं को। कियो मैं तो देवां नी नी कूं। अन थू मांग जको थने मान आधो रास दे दूं। मारे तो लड़को है जो नी मैं खत्म कर दूं। आधो थने रास दे दूं और आधा मेल मालिया हूंप। मारी कालुंडी उतार दे जकी बात कर। वो बिने तो भाई इतीज करनी। वो उठियो। वो बू जान हगी बा लाश उठा। अन बिन बेटे री बहू हुती। पाड़े माचो ढळियो। बोलो बोलो जान होळे कांई कियो? के राणी सा, राणी सा। कियो कांई? के बींदणी सा, थारा पति देव उठे बारे दारू पीड़ा हुता। मैं ओळख लिया। अन मैं लान अठे हाणूं थारे माचा माथे। तो कियो लियावो। बिने ठा है के भाई राजा रा कंवर तो हमें दारू ज पिए। लान माचा माथे हाण। तो कियो किने केजो मती। के किनी नी कूं, भूंडो लागेला, के दारू दमड़ा पिए, के किनी नी कूं। के जणा बिन हाणिया न के कियो बा लुगाई बतलाया। तो वे तो बोले कांई बोले, छंछेड़े तो बोले नी, बतलावे तो बोले नी। हमें बू बिने धूजणी बड़ी तो बा बड़ी। अने बाने पाछा बुलाया सेठ जी, सेठ जी, सेठ जी, मारो पति देव तो बोले को। जणा के जणा कांई बैजी ने लाऊं? तो के लियावो। हमें वो बैजी ने बुला लेन आया। बैजी आया ने कियो दवाई दारू दो भाई, राजा रो कंवरां रे कठे की हेगो? तो बा कुण कियो लड़की, विनी खुद री लुगाई, कियो भाई मारा होरो जी ने केजो मती। जे मारा होरो जी ने ठा पड़गी नी, तो मने घाणी में घाल पील देला, तोप रे मुंडे उड़ाई देला। केला मारा बेटा रो कांई करियो, मार दियो। जण कांई कियो बैजी नाड़ देखते कियो तो खत्म है। हमें बा बू लटिया तोड़े, माथा फोड़े। तो कियो के मैं तो खत्म हेगा, अने बिले लगावां, अन दारू पीजो नाड़ फाट। हमें बू मां न बाप सब आया, भेळा हिया, डाडिया, लटिया तोड़िया, माथा फोड़िया, अने कंवर ने तो बिले लगान आय। अन बू बे राजा साहब घणा ही रोवे मांयले आत्मा। हमें यूं नी जाणे कोई थे थोड़ी मारियो। इने तो बे लड़का रमता बे बुना हाथों मरगा। हमें बू बे राजा साहब इने सेठ ने बुला और आधो रास दियो। अन बिने ऊपरा पर राखी, अन मेल मालिया हूंपिया, अन सेठ री बू बेटा री बा खुद केवे बिनी खुद री पत्नी के वास्ता में धणी वे तो मारो। इत्तो अकलवान धणी, अन इने बड़े में जूता ठोकती। अन हतरा री यो जान बचाई। किता टाबरां मारिया जकनी किते ने जान बचाई। अन पछे मारे दवार में लान खड़ो करियो। तो पाछो जान पयो टको लेन आधो राज ले। तो बू इत्तो बो लड़को अकलवान हो, हमजदार, तो आपरा अकल अकल पूरो आधो राज ले लियो। तो बू आपरा जूता ही टाल दिया, आधो राज ही ले लियो। अन राजा साहब री सेवा करी, बेटो करे नी, ज्यूं सेवा करी, खाया पिया थाट। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ो लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।